इहे एगो बात तनी बताओ तू समझाई के कैसे 900 गुंडा मारलू झुलनी तर दबाई के। इहे एगो बात तनी बताओ तू समझाई के कैसे 900 गुंडा मारलू झुलनी तर दबाई के। राजे आज झुलनी के जइहा तू बताई के, राजे आज झुलनी के जइहा तू बताई के। अब के जनवा तोहरे जाई झोलने तर दबाई, अब के जनवा तोहरे जाई झोलने तर दबाई के। जानी जय बराज महाराज लगे जाई, जानी जय बराज महाराज लगे जाई के। अब के जनवा तोहरे जाई झोलने तर दबाई के, अब के जनवा